लागत है गोली खाही के। ये भैया गोली कैप्सूल काहे खा रहल बानी? अरे साला दिमाग मत खराब कर, इनका के समझावे में हमारा दिमाग दुखाए लगल है। और सुना, हाँ? काम में तनिको नुकसान ना होके के चाहिए। अगर भइल ना तो तोरे तनख्वाह में से पैसा कट जाई। जी नुकसान ना होई साहेब। ए भैया भैया हो डांटी मत, नुकसान कैसे होई? हम बानी नू, रउआ बाहर जाई, पारो के हम सब समझा दे। जाई। अच्छा साले। पारो हमार नाम सुखी राम हवे। अच्छा नाम बा। खाली नाम है अच्छा बा, बाकी हम बहुत दुखी बानी। काहे? अरे अब ले हमार बिया नइखे भई। एक बात कही? हाँ हाँ कहा ना। तू बड़ा अच्छा लागेलू। तू भी बहुत अच्छा बड़ा। मतलब हमनी की जोड़ी खूब जमी। का कहला? कुछ ना हम कहत रहे नी, उ तुहार मरद तोरा जोड़ के नहीं खे। मतलब? महामूर्ख बा, एक नंबर के पागल, गधा, कुत्ता, कमीना, आनर बसरवा आनर। देखा पारो रानी, हमार मतलब यतना सुन्नर मेहरारू छोड़ के उ सरवा बम्बई चल गईल। यार वार मुमारत हुई। बस करा, अब ज्यादा मत बोला। ई रहल तुहार बेडरूम। आवा आवा, बाहर काहे खड़ा बाड़ू? आवा अंदर आवा। चलिए आवा आवा। देख ला अपन कमरा, एकदम सजा देले बानी। ई रहल चारपाई, बिस्तर लगा देले बानी। अब सुता आराम से। ठीक बा। ता हम जाई? हाँ जाई। ठीक बा। अब क्या आ गई? बोला। रात में अगर प्यास लागी तो सामने चापाकल बा, जाके पानी पी लिहा। ठीक बा। और हाँ, अगर रात में डर लागी तो हम बगल में बानी, हमरा की आवाज दिया, हम कूद के आ जाई। अच्छा ठीक बा, अब सो जाई। हाँ हाँ सो जाई, हम कब मना कैले बानी, सो जाई। बेशरम फिर आ गए। लागत आ एकर दिमाग ठीक करे के ही पड़ी। इतना रात के रहुआ यहाँ? अब सफाई दी कि भीतर ढोकी कलबू। चोना मत कर, एक करेजा बर्दाश्त नहीं के हो। छोड़ी। अरे साहब केहू देख ली तब? केहू ना देखी, सब लोग सुतल बा। लेकिन फिर भी हमरे इज्जत के बात बा, हम शादीशुदा बानी। अच्छा सुनबू, बार घर देवर भतारे से चौल हैं? अपना नौकरानी संगे ये सब करे में रहुआ शर्म ना लागेला? नहीं, बिल्कुल नहीं।